Sonotech Audio. शहर जूनागढ़ में सेठ नरसी के नाम की ध्वजा लहरा रही है, लेकिन कंजूस भी इतने हैं कि किसी भिखारी को भिक्षा तक नहीं देते। महामाया, महायोगी श्री कृष्ण को नरसी सेठ की आदत खल गई है। योगी श्री कृष्ण स्वयं सेठ नरसी को ज्ञान सिखाने जा रहे हैं। जान देही। यहाँ भिखारी को भिक्षा नहीं मिलती है, जाओ, चले जाओ। भिक्षा चाहिए बच्चा। हमारे सेठ का ये आदेश है कि किसी भिक्षुक को भिक्षा नहीं देनी है, धन में घाटा आ जाएगा। जाओ, नरसी सेठ से जाकर कहो कि साधु भिक्षा लेकर ही जाएंगे। ठीक है साधु जी, जाता हूँ। प्रणाम सेठ जी। क्या बात है संतरी? ड्योढ़ी आगे नरसी जी, दो साधु खड़े भिखारी। कह द्यो जाके नरसी जी ने, सता रही बीमारी। ड्योढ़ी आगे नरसी जी, दो साधु खड़े भिखारी। कह द्यो जाके नरसी जी ने, सता रही बीमारी। न्यू कह रे हम सेठ तै भिक्षा लेके जाएं जरूरी। कह ना भिक्षा नहीं मिले, नरसी आगे मजबूरी। न्यू कह रे हम सेठ तै भिक्षा लेके जाएं जरूरी। कह ना भिक्षा नहीं मिले, नरसी आगे मजबूरी। न्यू कह रे भिक्षा चाहिए यो पक्की जिद सै म्हारी। संतों तै कह द्यो नरसी जी परेशान हैं भारी। ड्योढ़ी आगे नरसी जी, दो साधु खड़े भिखारी। कह द्यो जाके नरसी जी ने, सता रही बीमारी। न्यू कह रे नरसी की एक बै सूरत हमें दिखा दो। झूठ साच कह के दोनों संतों ने रे तुरत भगा दो। न्यू कह रे नरसी की एक बै सूरत हमें दिखा दो। झूठ साच कह के दोनों संतों ने रे तुरत भगा दो। जावण आले संत नहीं तम, सुन लो सेठ हमारी। कह ना संकट म्हारे घर में, घोर मुसीबत आरी। ड्योढ़ी आगे नरसी जी, दो साधु खड़े भिखारी। कह द्यो जाके लाचारी। ड्योढ़ी आगे नरसी जी दो साधु खड़े भिखारी। कह दो जाके नरसी जी ने सता रही रे बीमारी। तम ठीक बताओ नरसी जी, मन्ने इब के करना चाहिए? संतों के आगे मरने का ओडा फरना चाहिए। ठीक बताओ नरसी जी, मन्ने इब के करना चाहिए? संतों के आगे मरने का ओडा फरना चाहिए। सरना चाहिए ऋषिपाल सिंह, सुध ले कृष्ण मुरारी। विधना ने जो लिख राख्या ना लेख मिटै रे संसारी। ड्योढ़ी आगे नरसी जी दो साधु खड़े भिखारी। कह दो जाके नरसी जी ने सता रही रे बीमारी। साधु महाराज, चले जाओ यहाँ से। नहीं जाएंगे, नरसी के हाथ की भिक्षा लेकर ही जाएंगे। अच्छा? संतरी। हाँ सेठ जी। नहीं जा रहे हैं साधु? नहीं, दोनों साधु कह रहे हैं कि भिक्षा लेकर ही जाएंगे। अच्छा, एक काम करो, सुनो। क्या? सुनो, बताता हूँ। तम मने रे नुहवाओ, कफन उढ़ाओ, हूंस बिछाओ अर्थी पे, बांध के तगड़ मूंज का जल्दी मने लिटाओ अर्थी पे, मने रे नुहवाओ, कफन उढ़ाओ, हूंस बिछाओ अर्थी पे। राम राम सत्य की गत कह के शमशाना में जाना तम। सेठ हमारा स्वर्ग सिधार्या, रो रो रुदन मचाना तम। खेल रचाना, शोक मनाना, मर्या रे दिखाना अर्थी पे। बांध के पगड़ मूंज का जल्दी मने लिटाओ अर्थी पे, मने रे नुहवाओ, कफन उढ़ाओ, हूंस बिछाओ अर्थी पे। चल्या सै, रो रो शोर मचाइयो रे। कट्ठी हो के नगरी सारी, शमशाना में जाइयो रे। सामग्री घी धूप अगरबत्ती, दीवे रे जलाना अर्थी पे। बांध के तगड़ मूंज का जल्दी मनै रे लिटाओ, अर्थी पे मनै रे नुवाओ, कफन उढ़ाओ, फूस बिछाओ अर्थी पे। मन्ने मरना भी पड़ जा पर देनी दान दक्षिणा ना। सूना हो गया महल हमारा, रो चिल्ला न्यू रे कहना। शमशाना में पहुंचाना, मेरी चिता रे बनाना अर्थी पे। बांध के तगड़ मूंज का जल्दी मनै रे लिटाओ, अर्थी पे मनै रे नुवाओ, कफन उढ़ाओ, फूस बिछाओ अर्थी पे। एक रत्ती भर दान न दूंगा, नरसी सेठ प्रण का पक्का। और कबियां पे भी आज धरया के मार रहे भाई सब तुक्का। रुक्का हो रया ऋषिपाल का स्वर में गाना अर्थी पे। बांध के तगड़ मूंज का जल्दी मनै लिटाओ, अर्थी पे मनै रे नुवाओ, कफन उढ़ाओ, फूस बिछाओ अर्थी पे। साधु महाराज। कहिए बच्चा। हमारे सेठ नरसी तो मर चुके हैं। मर गए? जी हाँ, अब भिक्षा कहाँ से लोगे? तो अब तो हम उनका दाह संस्कार करके ही जाएंगे। अच्छा। हाँ। संतरी। जी सेठ जी। साधु चले गए या खड़े हैं? नहीं सेठ जी, दोनों साधु दरवाजे से अड़े खड़े हैं। अड़े खड़े हैं? जी हाँ। ले चलो शमशान। संतरी। जी सेठ जी। साधु चले गए? नहीं सेठ जी, हमारे पीछे पीछे शमशान भूमि तक आए हैं। यहाँ तक आए हैं? जी हाँ। पीछा नहीं छोड़ रहे हैं? नहीं छोड़ रहे हैं। जला दो आग अर्थी। नरसी सेठ, अपनी आंखें खोलो, मैं कृष्ण भगवान हूँ। ये मोह माया तुम्हारे साथ नहीं जाएगी नरसी सेठ। मोह माया नै छोड़ के नरसी, ध्यान लगा ले हर में। आज ज्ञान के फाटक खोल दिए तमे, जान गया गिरधर में। मोह माया नै छोड़ के नरसी, ध्यान लगा ले हर में। ज्ञान के फाटक खोल दिए तमे, जान गया गिरधर में। मैं ही ब्रह्मा, मैं ही विष्णु, मैं महेश जग का प्यारे। गोरख धंधा छोड़ के स्वामी, करूं सब अर्पण थारे। महाशक्ति मैं एक जगत की, नाम भले न्यारे न्यारे। भगत हुया मैं थारा, भूल्या इस जग के बंधन सारे। मीरा के एक तारे में मैं रम्या हुया मीठे स्वर में। ज्ञान के फाटक खोल दिए तमे, जान गया गिरधर में। अखिलेश्वर अविनाशी नरसी, आदि अंत जगत का मैं। सत की बल्ली थाम के त्यागूं काम सभी स्वारथ के मैं। कदी राम कदी कृष्ण बनके, हाँ, राखूं मान भगत का मैं। थारी कृपा ते स्वामी इब मार्ग देखूं सत का मैं। रथ कागड़ वाला अर्जुन का, खास पिता इंदर मैं। ज्ञान के फाटक खोल दिए तमे, जान गया गिरधर मैं। लाज धर्म की राखणिया रह्या, पारथ का रखवाला मैं। मन हो रहा लीन, रटूं इब थारे नाम की माला मैं। पांड्या गैल कैरों आगे, जीते बैठा पाला मैं। मंदिर और धर्मशाला बनवाऊंगा गौशाला मैं। साधु आड़ा भेष गया कदी मोर ध्वज के घर में। ज्ञान के फाटक खोल दिए तमे, जान गया गिरधर में। की लाज बचावणिया नरसी गिरधर गोपाल मैं हूँ। सत की नैया पार लगेगी, डूब्या इसे ख्याल में हूँ। सद्बुद्धि सोरत पावणिया, कभी महाशय शिपाल मैं हूँ। कृष्ण जी मैं भी रंग गया सूं, मीठे स्वर और ताल में हूँ। कालों का महाकाल मैं हूँ, व्यापक हूँ दुनिया भर में। ज्ञान के फाटक खोल दिए तमें, जान गया गिरधर मैं। ज्ञान के फाटक खोल दिए तमें, जान गया गिरधर मैं। माँ। हाँ बेटी। हर नंदी अपने पीहर की बड़ी बड़ाई मारती थी। भात के सामान की ऐसी चिट्ठी लिखो कि इसका कंगाल बाप इसको दे ना सके। अच्छा बेटी, मैं आज ही सेठ जी से कह के इसके बाप को चिट्ठी लिखवाती हूँ। सेठ जी, हर नंदी के पीहर ऐसी चिट्ठी भिजवाओ कि उसका कंगाल बाप सामान दे ही ना सके। ऐसा ही करते हैं सेठानी, नाई को बुलवाता हूँ। सेठ जी, राम राम। ये भात की चिट्ठी है। अच्छा जी। इसको हर नंदी के पीहर पहुंचा दो। ठीक है जी। 20 साड़ियाँ तो लिख दी हैं। लिख दिए हैं। भात का सामान लिखा है सेठ जी इसमें? लिखा हुआ है। मैं जल्दी पहुंचा दूंगा। ठीक है, जल्दी जाओ। अच्छा सेठ जी, राम राम, मैं जा रहा हूँ। चौधरी साहब, राम राम। राम राम। चौधरी साहब, मैं सिरसागढ़ से आया हूँ। अच्छा। मनसामल सेठ ने भेजा हूँ। अच्छा। मनसामल सेठ के यहाँ हरनंदी की लड़की की शादी है। अच्छा। और मुझे जाना है नरसी सेठ के यहाँ। अच्छा। उसका मकान का पता है तुम्हें क्या? नरसी सेठ वे तो कहीं नहीं है। अच्छा जी, कहाँ? वो भगत है, वो बैठा। नरसी भगत? हाँ जी। कहाँ बैठे हैं? वो अंदर बैठे हैं। अच्छा, मैं वहीं जा रहा हूँ तो। अच्छा, राम राम जी। ये राम राम साहब। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी। हे नाथ नारायण वासुदेवा, हे नाथ नारायण वासुदेवा। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी। नरसी भगत जी, राम राम। आइए ठाकुर साहब। मैं सिरसागढ़ से आया हूँ। किस लिए? मनसामल सेठ ने चिट्ठी भेजी है। कैसी चिट्ठी? भात में जो जो सामान जाना है, सब चिट्ठी में लिखा है। किसका भात? हरनंदी की लड़की की शादी है। शादी है? हाँ जी। तुम चिट्ठी लेकर के भेजे हो भात की? मैं चिट्ठी लेकर आया हूँ जी। अच्छा ठाकुर, लाओ। लो, पढ़ लो, इसमें जो भी लिखा है। खाना वाना खा के आए हो? भूखे तो नहीं हो? सेठ जी, भूख तो लग रही है, बहुत पैदल चल के आया हूँ काफी दूर से। अच्छा। जो कुछ मिल जाएगा खा लूंगा। चिट्ठी देखता हूँ पहले, क्या लिखा है। नरसी जी, कहिए साधु। कैसे सोच में पड़ गए? क्या लिखा चिट्ठी में? सोच की बात है भगवान। क्या बात है? ऐसी चिट्ठी लिखी हुई है, इतना सामान लिख्या हुआ है कि पढ़ते पढ़ते दिमाग चक्कर में पड़ गया। ऐसा क्या लिखा है नरसी जी? हम निर्धन फकीरों पर क्या रखा है, इसमें इतना सामान लिखा है इस चिट्ठी में, मैं दे नहीं पाऊंगा भगवान। ऐसी बात नहीं है नरसी जी। बेटी और बाप का रिश्ता है, मेरी धेवती की शादी है। कृष्ण मुरारी हमारी ऊपर मेहर करेंगे, ऐसी कोई बात नहीं है। उस भगवान के ऊपर, उस योगी महामाया कृष्ण के ऊपर मैं सब कुछ लुटाए बैठा हूं, लेकिन मुझे ये लग रहा है कि मैं ये धन, ये इतना सामान कहां से दे पाऊंगा? ऐसी बात नहीं है, श्री कृष्ण मुरारी जी जरूर मदद करेंगे। मदद करेंगे? आपको भरोसा है? पूरा भरोसा है। मुझे भी भरोसा है भगवान। बंसी वाले के ऊपर हमें पूरा भरोसा है। अपनी बातों में ही लगे रहोगे सेठ जी? मेरे खाने का भी इंतजाम करो, भूख लग रही है, बहुत दूर से चल के आया हूँ। ठाकुर साहब। हाँ जी। अभी बंदोबस्त कराता हूँ आपके खाने का। हमारे पास यहाँ तो कुछ नहीं है, भिक्षा करके लाते हैं और अपना पेट पालते हैं। तुम फिर भात कैसे भरोगे सेठ जी? आपके पास तो कुछ भी नहीं है। वो नंदलाला, वो यशोमत की छैया, वो खिवैया, वो कृष्ण कन्हैया, सबकी मदद करते हैं। भगवान भगत की हमेशा मेहर करता है। सब कुछ वही करने वाले हैं, हमारे पास कुछ नहीं। तो मेरे खाने का प्रबंध करो। तुम्हारे खाने का प्रबंध करते हैं, बैठो। नरसी जी, इनके खाने का प्रबंध कीजिए। भगवान, इस सामान को हटाओ। हाँ। और इस सामान को रख दो। ठाकुर साहब को खाने का कुछ इंतजाम करते हैं। अच्छा। तुम देखो, कहीं से आटा वाटा लाओ। जी। और मैं खेत में जाता हूँ, मैं कुछ साग सब्जी लेकर के आता हूँ। मैं आटा लेने के लिए जाता हूँ। जाओ। अरे, सब चले गए। मैं आटा लाता हूँ, मैं खेत में जाता हूँ, कुछ भी नहीं है। क्या भात भरेंगे ये? हम रह गए अकेले यहाँ। खरताल पड़ताल छोड़ गए अपनी ही। आए नहीं, बहुत देर हो गई, भूख लग रही है। किसका इंतजार करूं? कहां चले गए? अरे नरसी! ऐसा है। रोटी नहीं आई, भोजन लेने गया नरसी। जिनके रोटियों के टोटे हैं, क्या भात भरेंगे? अरे ठाकुर साहब। अरे भैया, कौन हो तुम? मुझे नरसी भगत ने भेजा है, आप खाना खा लो। खाना लेकर भेजा है? हाँ जी। अच्छा, लाओ। अरे, सोने की थाली, सोने का लोटा, चांदी की कटोरी। अरे, इनके तो, अच्छा भैया, मैं अभी खाता हूं। इतना स्वादिष्ट खाना है, किसने बनवाया? नरसी भगत ने बनवाया है। अच्छा। लो भैया, खाना तो मैंने खा लिया और मुझे चलना भी है, देर हो जाएगी। अरे ठाकुर साहब, ठाकुर साहब। हाँ जी। ये थाली और लोटा आप ही ले जाओ। सोने और चांदी के बर्तन मैं ले जाऊं? हाँ ठाकुर साहब। अच्छा भैया, अरे तो बड़े मालदार हैं, जब सोने चांदी के बर्तन देंगे, पता नहीं भात में क्या देंगे जन। अच्छा जी, मैं चलता हूँ भैया, हैं? अच्छा ठाकुर साहब। राम राम कह देना हमारी नरसी जी से। ठीक है ठाकुर साहब। ठाकुर साहब, कैसे चल दिए? नरसी जी, मैंने खाना खा लिया। खाना खा लिया? हाँ जी। किसने खिला दिया? आपका भेजा हुआ व्यक्ति मुझे खाना खिला गया और ये सोने चांदी के बर्तन भी मुझे भेंट में दे दिए। मैं बहुत खुश हूँ आपसे। अब तुम समय से भात लेके आ जाना। अच्छा। हाँ। खाना खिला दिया? हाँ जी। सोने की थाली में और सोने के लोटे में? आपके भेजा हुआ तो था ये। सोने चांदी के बर्तनों में खाना खिलाया मुझे और मुझे भेंट में भी दिए हैं ये। अच्छा। हाँ जी। वाह, क्या माया है कन्हैया तेरी। अच्छा नरसी जी, राम राम। राम। चौधरी साहब, राम राम। आओ नरसी जी। चौधरी साहब, बन जाते हैं रिश्तेदार कि जब जरपास होता है, और टूट जाता है गरीबी में जो रिश्ता खास होता है। तो आप तो मेरे बचपन के मित्र हैं। इसीलिए तो आपके पास मैं आया हूँ। जो आपकी इच्छा है, चाहो। मुझे आपकी गाड़ी और बैल चाहिए। अच्छा नरसी जी, ले जाओ। अरे भैया नरसी। हाँ भगवान। भैया नरसी, गाड़ी फंस गई, कैसे निकलेगी गाड़ी अब? भगवान कृष्ण को याद करो। अरे भाई, भजन करो भगवान कृष्ण का, तभी कुछ होगा। नरसी भैया, तुम तो उनके भगत हो, अपने कृष्ण जी को बुलाओ और गाड़ी को निकलवाओ। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे। हे नाथ नारायण वासुदेवा, हे नाथ नारायण वासुदेवा। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे। हे नाथ नारायण वासुदेवा, हे नाथ नारायण वासुदेवा। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे। टूटी गाड़ी बूढ़े बैल, चले हम भात भरण नंदलाल। टूटी गाड़ी बूढ़े बैल, चले हम भात भरण नंदलाल। भात भरण नंदलाल, चले हम भात भरण नंदलाल। टूटी गाड़ी बूढ़े बैल, चले हम भात भरण नंदलाल। लाज राखोगे कृष्ण मुरार। लाज राखोगे कृष्ण मुरार। करोगे तम ही बेड़ा पार। करोगे तम ही बेड़ा पार। गरीब सुदामा मिंतर जैसी करियो अमर मिसाल। टूटी गाड़ी बूढ़े बैल, चले हम भात भरण नंदलाल। भात भरण नंदलाल, चले हम भात भरण नंदलाल। टूटी गाड़ी बूढ़े बैल, चले हम भात भरण नंदलाल। जय हो मुरली वाले की, जय हो मुरली वाले की, जय हो मुरली वाले की। दीवाने हम श्री कृष्ण के। दीवाने हम श्री कृष्ण के। हैं राजा हम अपने मन के। हैं राजा हम अपने मन के। तन मन धन अर्पण कर के तेरी शरणा लई ब्रजलाल। टूटी गाड़ी बूढ़े बैल, चले हम भात भरण नंदलाल। भात भरण नंदलाल, चले हम भात भरण नंदलाल। टूटी गाड़ी बूढ़े बैल, चले हम भात भरण नंदलाल। जय मुरली वाले की जय। जगह दूर है, समय थोड़ा है, आज भात भरेंगे। अरे हाँ, जय हो। नाचो गाओ। सुध ले लेना गिरधारी। सुध ले लेना गिरधारी। इब कोन्या साहूकारी। इब कोन्या साहूकारी। बण्या भिखारी तेरे ऊपर लुटा दिया धन माल। टूटी गाड़ी। चले हमें भात भरण नंदलाल। भात भरण नंदलाल, चले हम भात भरण नंदलाल। टूटी गाड़ी बूढ़े बैल, चले हमें भात भरण नंदलाल। लुट गए भैया। चलो भैया, आ लिया सिरसागढ़। भैया, हरनंदी बाट देख रही होगी। मुरारी लाज रखेंगे। साज बजावें नाचें गावें। साज बजावें नाचें गावें। नंद लाला तेरे सदके जावें। नंद लाला तेरे सदके जावें। चिमटा और घड़ियाल मजीरा बाज रही रे खड़ताल। टूटी गाड़ी बूढ़े बैल, चले हमें भात भरण नंदलाल। भात भरण नंदलाल, चले हम भात भरण नंदलाल। टूटी गाड़ी बूढ़े बैल, चले हमें भात भरण नंदलाल। जय हो गिरधर गोपाल की। तूने मीरा की लाज बचाई प्रभु, द्रौपदी का चीर बढ़ाया, आज नरसी के भात को भर दो। आओ। न्योता देने नाई आया। न्योता देने नाई आया। वा भी ते तमने ही जिमाया। वा भी ते तमने ही जिमाया। देना दर्शन करता परसन भगत तेरा ऋषिपाल। टूटी गाड़ी बूढ़े बैल, चले हमें भात भरण नंदलाल। टूटी गाड़ी बूढ़े बैल, चले हमें भात भरण नंदलाल। टूटी गाड़ी बूढ़े बैल, नाचो। चले हमें भात भरण नंदलाल। हरनंदी। कहिए बहन। तुम्हारे पिता नरसी भात लेके आए हैं। अच्छा ठीक है, उन्हें गौशाला में ठहरवा दो। ठीक। हरनंदी, कैसे याद किया महल में? पिता की खातर पाणी ले जा, क्यूकर टैम लगाया रे? मेरी खातर नरसी पे ना जागर नेग चुकाया रे। मेरी खातर नरसी पे ना जागर नेग चुकाया रे। पिता की खातर पाणी ले जा, क्यूकर टैम लगाया रे? मेरी खातर नरसी पे ना जागर नेग चुकाया रे। मेरी खातर नरसी पे ना जागर नेग चुकाया। हरनंदी, पाणी तो मैं ले जा रहा हूं, पर तेरे बाबुल के पास देने के लिए कुछ भी नहीं है। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे। हे नाथ नारायण वासुदेवा, हे नाथ नारायण वासुदेवा। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे। हे नाथ नारायण वासुदेवा, हे नाथ नारायण वासुदेवा। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे। हे नाथ नारायण वासुदेवा, हे नाथ नारायण वासुदेवा। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे। हे नाथ नारायण वासुदेवा, हे नाथ नारायण वासुदेवा। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे। हे नाथ नारायण वासुदेवा, हे नाथ नारायण वासुदेवा। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे। हे नाथ नारायण वासुदेवा, हे नाथ नारायण वासुदेवा। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे। नरसी जी, तुम्हारी लड़की ने स्नान करने के लिए गर्म पानी भेजा है। गरम पानी भेजा है? हाँ जी। अरे ठाकुर साहब, ये तो बहुत गर्म है। इसी में स्नान करना होगा। इसमें थोड़ा सा ठाकुर साहब ठंडा जल मिला दो। नरसी जी, जिसके ऊपर आप सब कुछ दान कर बैठे, सब कुछ लुटा दिया, उसी से ठंडा करवा लो। उस महायोगी महामाया श्री कृष्ण से? हाँ। ठीक है, अगर तुम इसमें ठंडा जल नहीं मिला सकते तो मैं प्रार्थना करूंगा घनश्याम मुरली वाले से कि वो इसे ठंडा कर दे मेरे स्नान करने के लिए, अपने भगत की मेहर के लिए प्रार्थना करता हूं। ठीक है? ठीक है, ठंडा कर लो और मैं जा रहा हूँ, और काम देखना है बहुत। ठीक है, जाओ। कंगाल पिता, तू भात भरने आ गया, तुझे खाली हाथ नहीं आना चाहिए था। बेटी, बनी के चेहरे पे लाखों निसार होते हैं और बनी जब बिगड़ जाती है तो दुश्मन हजार होते हैं। तेरा कसूर नहीं, ये तो दुनिया का दस्तूर है। मेरी बात सुनो। कस कस ताने मत मारे, मैं बाप तू बेटी मेरी। गौशाला ते बाहर लिकड़, मने शकल बुरी लगे तेरी। गौशाला ते बाहर लिकड़, मने शकल बुरी लगे तेरी। कस कस ताने मत मारे, मैं बाप तू बेटी मेरी। गौशाला ते बाहर लिकड़, मने शकल बुरी लगे तेरी। गौशाला ते बाहर लिकड़, मने शकल बुरी लगे तेरी। हाथ कोरड़ा मत ठावे, ना मिटे लाडली स्याही। क्षीरसागर में आके तन्ने दुनिया खूब हंसाई। मने बुलावण मनसा ने मेरे धोरे री भेजा नाई। क्षीरसागर आने ते पहला तने मौत ना आई। आज आत्मा तने री दुखाई, निखार राम ने फेरी। त्रिलोकी दीनानाथ, भक्तों की नैया के खेवैया, आज नरसी भगत की लाज बंसी वाले तेरे हाथ में है। मेरी लाज बचा मुरली वाले, यो नरसी भगत तनै याद करे। मेरी लाज बचा मुरली वाले, यो नरसी भगत तनै याद करे। नरसी भगत तनै याद करे, यो नरसी भगत तनै याद करे। मेरी लाज बचा मुरली वाले, यो नरसी भगत तनै याद करे। सिरसगढ़ में कृष्ण जी आज जुड़ी हुई जनता भारी। बाट देख रे भगत तेरी, जल्दी आजा गिरवर धारी। बिगड़ी हुई म्हारी इज्जत नै क्यों कृष्ण बर्बाद करे। मेरी लाज बचा मुरली वाले, यो नरसी भगत तनै याद करे। नरसी भगत तनै याद करे, यो नरसी भगत तनै याद करे। मेरी लाज बचा मुरली वाले, यो नरसी भगत तनै याद करे। नेम धर्म तेरे नाम के ऊपर कर दिया दान खजाना सै। भगत बण्या कृष्ण तेरा, ले लिया रे फकीरी बाणा सै। बिगड़ी आज बना ना रे नरसी, भगत तेरी फरियाद करे। मेरी लाज बचा मुरली वाले, यो नरसी भगत तनै याद करे। नरसी भगत तनै याद करे, यो नरसी भगत तनै याद करे। मेरी लाज बचा मुरली वाले, यो नरसी भगत तनै याद करे। तीन लोक का मालिक सै तू, तीन लोक का मालिक सै, त्रिलोकी दीनानाथ प्रभु। कुछ न मेरे धोरै रे कृष्ण, कड़ै तै दूंगा मैं भात प्रभु। मेरा पकड़ो हाथ प्रभु, जो नरसी की इमदाद करे। मेरी लाज बचा मुरली वाले, यो नरसी भगत तनै याद करे। नरसी भगत तनै याद करे, यो नरसी भगत तनै याद करे। मेरी लाज बचा मुरली वाले, यो नरसी भगत तनै याद करे। ऋषिपाल उम्मीद कृष्ण जी चमत्कार दिखलाएंगे। सिरसे में मेरी खातर बेबस रास रचाएंगे। खेल खिलाएंगे के सबना गंगा जी में गाद करे। मेरी लाज बचा मुरली वाले, यो नरसी भगत तनै याद करे। नरसी भगत तनै याद करे, हे नरसी भगत। चिंता मत करो नरसी, कल सब ठीक होगा। साथी मोटर दरवाजे खड़ी रे, आज मेरा भैया भात लाया रे। कहानी साथी मोटर दरवाजे खड़ी रे, आज मेरा भैया भात लाया रे। टीका भी लाया भैया, बिंदी भी लाया, टीका भी लाया भैया, बिंदी भी लाया। झूमर ना लाया, शर्माया खड़ा रे, आज मेरा भैया भात लाया रे। झूमर ना लाया, शर्माया खड़ा रे, आज मेरा भैया भात लाया रे। दुल्हन सोची मोटर दरवाजे खड़ी रे, आज मेरा भैया भात लाया रे। कॉलर भी लाया भैया, पैंडल भी लाया, कॉलर भी लाया भैया, पैंडल भी लाया। कंगना ना लाया, शर्माया खड़ा रे, आज मेरा भैया भात लाया रे। कंगना ना लाया, शर्माया खड़ा रे, आज मेरा भैया भात लाया रे। दुल्हन सौ का जोड़ा दरवाजे खड़ा रे, आज मेरा भैया भात लाया रे। घड़िया भी लाया भैया, दस्ते भी लाया, घड़िया भी लाया भैया, दस्ते भी लाया। साड़ी ना लाया, शर्माया खड़ा रे, आज मेरा भैया भात लाया रे। साड़ी ना लाया, शर्माया खड़ा रे, आज मेरा भैया भात लाया रे। दुल्हन सौ का जोड़ा दरवाजे खड़ा रे, आज मेरा भैया भात लाया रे। पायल भी लाया भैया, छागल भी लाया, पायल भी लाया भैया, छागल भी लाया। बिछुए ना लाया, शर्माया खड़ा रे, आज मेरा भैया भात लाया रे। बिछुए ना लाया, शर्माया खड़ा रे, आज मेरा भैया भात लाया रे। जो जो बणता नेग भात का अपना सब ले जइयो रे। ब्राह्मण धोबी धीमर नाई सारे नेग चुकइयो रे। ब्राह्मण धोबी धीमर नाई सारे नेग चुकइयो रे। ले ल्यो नेग भात का रे, ना चाहिए नहीं परेखा रे। भरता भात आज ल्यो बाबा, नहीं किसे ने देख्या रे। किसे होगी के रे तेज सै, यो है नरसी कहिए रे। मन की चाही कर लो भाई, मत धोखे में आइयो रे। ब्राह्मण धोबी धीमर नाई, सारे नेग चुकाइयो रे। भक्ति में शक्ति हो अपने आप देख लो आके रे। हरि भजन में ऋषिपाल ने देख लियो अजमा के रे। नर और नारायण का जोड़ा गीत खुशी के गइयो रे। ब्राह्मण धोबी धीमर नाई, सारे नेग चुकाइयो रे। ब्राह्मण धोबी धीमर नाई, सारे नेग चुकाइयो रे। हे महामाया, हे महायोगी देवकी नंदन, वास्तव में भगवान भगत की मेर करणिया होते हैं। घणी आत्मा खुशी तपस्या होगी सफल हमारी। हो, हो। मिले कर्म फल लिखी कृष्ण की गीता साफ बतारी। घणी आत्मा खुशी तपस्या होगी सफल हमारी। हो, हो। मिले कर्म फल लिखी कृष्ण की गीता साफ बतारी। बेरा पाट मोहन कैसी लीला रची जगत की। भक्ति में भगवान बसे जो करते मेर भगत की। थारी भक्ति करके स्वामी भीख मिली इज्जत की। धर्म ध्वजा लहराई नरसी, ज्योति जली है सात की। सतसंगत की डोर थाम के करी तपस्या थारी। हो, हो। मिले कर्म फल लिखी कृष्ण की गीता साफ बतारी। भोजन तलक मवसर ना जिब नाई चिट्ठी ल्याया। अपनी माया तै मन्नै उन्नै भोजन बना जिमाया। घणी गरीब थी मेरे पे टैम कसूता आया। राम ने भी बुरा वक्त बनो 14 साल बिताया। ठाया कष्ट घणा स्वामी, रही टोटे की लाचारी। हो, हो। मिले कर्म फल लिखी कृष्ण की गीता साफ बतारी। फंसी रेत में गाड़ी स्वामी, तमने ही तै काढ़ी। भला करणिया भगता का रया, हाजिर कृष्ण पाळी। बूढ़े बैल जुड़े जिसमें थी कत्ती खड़कती गाड़ी। आठ पहर 24 घंटे मैं करता देख्या भाळी। माया घणी निराली सै दुनिया में कृष्ण मुरारी। हो, हो। मिले कर्म फल लिखी कृष्ण की गीता साफ बतारी। भांति बड़ी बताई। बिगड़े कारज सार दिए न्यू दुनिया करे बढ़ाई। ईश्वर के रटने तै होती दिन दिन कला सबाई। मिले भलाई ऋषिपाल ने कथना करके प्यारी हो, हो। मिले कर्म फल लिखी कृष्ण की गीता साफ बतारी। घणी आत्मा खुशी तपस्या होगी सफल हमारी हो, हो। मिले कर्म फल लिखी कृष्ण की गीता साफ बतारी।